या अल्लाह रमा मोहब्बत हुजूर दड़नो बासा तमाम पे उजड़ल चिखल सहर वणऊ लगी दला सरवर कौने मुहम्मदुर रसूलुल्लाह दसे नबी भी दरवाज़ा की वलाड़ो द दरवाज़ी घड़से नबी भी वौरिद द कूठी नशरवता न द मदीनी जालान पहूल की वलाड़ो गूल की वलाड़ ये नबी भी ज़ुकूश मच का खैरी बरना फैसला रागा महबूब संगराली ऐसे नबी भी मुबारक दिशा जमोस्तानी का पासमान उतरलेशवा जमोस्ता नबियाला खज़ खज़ खपलो के रागुंडी चने योबल तो वही का नज़दा से मा ये नबी भी नंबर बचरागे से बिबियानो गलिश है सासु द टोल निका पास मक्का तरलेशे वेदा अकना ओ कज़द यो गुलाम बीबी मा उस द सरदारान द सरदार बीबी मा और जहागा तोर सारे चिस्ता द टोल निका गाने पास मक्का तरलेशे जमानी का पासमान तरलेशे वेदा बहरहाल अल्लाह दी मुगो तासु निकाल की الذي أرسل إلينا رسولا عربيا أمينا صادقا مصدقا هاشميا مكيا مدنيا قريشيا أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم slow قال الله تعالى وتبارك في كلامه المجيد والفرقانه الحميد فانكحوا ما طاب لكم من النساء مثنى وثلاث ورباع فإن خفتم ألا تعدلوا فواحدة صدق الله مولانا العظيم قال رسول الله صلى الله عليه وسلم النكاح من سنتي فمن رغب عن سنتي فليس مني أما بعد إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما
ग्रानो मुहतरम औरिदुनको द मौलाना एहसानुल्लाह हसीन से द हर जुमे तकरीर बता सुता पेखवर खार के द किस्साखाने शाता कबाड़ी बाजार के अहले सुन्नत वल जमात के सेट हाउस के द फैजुल्लाह सर मिलावीगी पत याद रही हफीजुल्लाह गंज दरवाजा पंगू रोड मुश्तबा मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आशिकानु उम्मतियानु पतंगानु गुलामानु अल्लाह जल्ल जलालुहु व अज़्ज़ इस्मुहु व ला इलाहा गैरुहु मुस्तलज़मा द कामिल ईमान बरखा नसीब का। दा तमाम कायनात अल्लाह जल्ल जलालुहु दा तमाम निजाम द इंसानियत द पार जुड़ करे दे। कलच अल्लाह जल्ल जलालुहु इंसान पैदा कवल उगुख्तल नुदटूल न अवल अल्लाह जल्ल जलालुहु मखकी द आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जुस्म मुबारका द खौर न जोड़का लक अल्लाह जल्ल जलालुहु कलाम मजीद की फरमाई मिनहा खलकनाकुम माता सी दी खौर न पैदा करी है लमुंगो तासी खुद मेंदु न पैदा कीगू दहागई वजूदू न दख्वी और अब न माता सी खौर न पैदा करी है नो दा असल इशारा जमुंग निको आदम अलैहिस्सलातु वस्सलाम तदा चिता सी द आदम अलैहिस्सलातु वस्सलाम औलाद यही पैगंबरी जुन के अल्लाह जल्ल जलालू आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ता द जन्नत द उसीदो यो मुकाहम पलास वरवस्ता खुदागी द पारे व तशर्त की खुद कुछ कल आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जन्नत त तशरीफ रोड़ो इंसान का हर सुब्रम खश्तकूर जुड़ की दाइजत और दौलतमंद कूर जुड़ की खुची तुर सारे पागी की निवी आगे तसोक दकूर आबादी न वही दकूर और द डोल और सिंगार और दकूर द सातन द पारा अल्लाह जल्ल जलालुहु तुर सारे पैदा करे दाद इंसान जरूरत थे और इंसान फितरत अंदार दे कलम यो खश्ता जे तलारशी दलीदू कतु जे तलारशी ने आवाज इद तागजे कि उसे दिल तागजे मंजर कतल दल खवन नवर कई दे विच काश मा सर मरगरे वे मा बद दी खवन दगस्ते वे नो आदम अलैहिस्सलातु वस्सलाम द अल्लाह जल्ल जलालुहु ने इल्तिजाओ का च खुदाए मालम पर दे खश्ता जुन द जन्नत की ओ मरगरे राका सर जन्नत पर इनामात बाने मशगूली के मच खुदे दा इनाम करे दे दाए करे दे दा करम नवाजी करे दा नो रब लाजाल जल्ल जलालुहु पे बाने दा खूब गलबा रावस्ता इलाहुल आलमीन जल्ल जलालुहु द आदम अलैहिस्सलातु वस्सलाम दगस पुख्तैन हवा रदियल्लाहु तआला अन्हा पैदा का आदम अलैहिस्सलातु वस्सलाम चिकल द खूब बेदार से बेहतरीन इंसान जन्नती तौर सरे हवा रदियल्लाहु तआला अन्हा दागसन के वलाड़वा आदम अलैहिस्सलातु वस्सलाम द हवा अबई जात तलाश निजी को द खुदे द जानिब पैगाम रा गए
چې اے زما پیغمبره ته به د دې انسان سره د دې زنانه سره دې سره به ته نکاح تړي یو عقد به د سره کې او د هغې نکاح دپاره مهر مقرر کا نو ادم علیہ الصلوۃ والسلام سوچو کہ یا اللہ نکاح څنګه وکم او مہر څنګه مقرر کم خطبہ کی زما وحدانیت بیان کا او داغی مہر کی زما پا محبوب مدنی تاجدار حرم محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم با نشل کرتا درود شریف ہوایا داستا دا نکاح مہر دے دا اصول مسئلہ دا غالباً اصول شاشی بر آغستی یا نور الانوار زما ذہن نوتا چھے دا انسان دا نکاح مہر کم از کم 40 روپے ہوئی او زیاد دا انسان خواہش دے چھے ہر صبح مہر تڑی لیکن نن دور کی دخل وعدہ کول آسان دی خو مہر پیدا کول گران دی تاسو گوری دیر زوانان د ودونو په انتظار زاړه شول د عقاید جهان محمد رسول الله صلی الله علیه وسلم په دور کې د صحابه کرام رضوان الله علیهم اجمعین په دور کې د ټولو نه آسان کار واده کولو څه کارو جی اوس د اسلام په دور کې په دې ننني معاشره کې د ټولو نه سخترین کار هغه نکاح کول دي د هغې وجه څه ده اسلام رستو پاتې شو رواج وړاندې راغی اسلام رستو پاتې شو رواج را وړاندې شو اوس دا سړی به خواري مزدوري کوي دی به 10 تولې 15 تولې سره زر کالې ګټي خزل با 50 جوڑا جامع گٹھی تمام کلی لبا اکدا روٹھائی ورکی او زمونگ دا پختنو ودونا چی پا کم اورس زمونگ دا پختنو ودونو پوشا چی پا دا اورس خودی خفا دے دا خودی دا خفگان اورس دا خودی دا نارازگای اورس پا اغا ورځ به د پښتون قوم وادي اب څه چلی رواج خو رواج راغی دستور خو دستور راغی خو څه چل بھئی تمام شپه پې ډمبازي کیږي زمونږ په علاقه کې په واده باندې 3 شپې جړاګان ګډ شول مسلسل خو زما په رب قسم که ورته مې دومره ویلي چې دا واده دې مبارک شه دریش بھی پہ تماشے ہوگی دی رسول اللہ مبارک صلی اللہ علیہ وسلم فرمائی ٹولوے صلی اللہ علیہ وسلم آدھا تاسو کار نہ دے اول دماغ پل عمل خراب تے دماغ پل عمل گند دے اول ما نه خدای خفه ده او راپسې تاسو نه خدای خفه ده دا موږ چې په جومات کې ناست یو که نه بس زموږ دقه مسلماني ده دا خو زه تاسو ته چغې وایم په دې منبر باندې چې زموږ دغه مسلماني ده چې دا په جومات کې ده ګنې نور په دې معاشره کې څه کېږي ها تاسو به اخبار کتلی پرون نابل پرون زموږ په کلي کې د 6 کالو ماشوم حلال شوی دی زما پا گاونڈ کے پا کم کور کے چی معصوم حلال شوے دے اکانا زما گاونڈ دے کافر راگو
यहूदियान लागा हलाल शू दा सूख थी जी दा सूख थी तासु ब्या मत दा दा मुसलमान हुई दा सूख जी दा जालिमो मुसलमान बदी सारी तज़का न रची दा मुसलमान सिफत दार ची दा द जिबे द लास न मुसलमान त zarar न रसी द खुद मुसलमान सड़ी खोखे परे की हां او मासूम सू की पद रस्ता द मासूम पे उगू बाने फरिश्तगान द पे बाब लिखल लगी द न कलम च शेवी द च सोक द मासूम सिफतदार पैगंबर सिफत थे संग च पैगंबर द गुनाह न पाकी दासी मासूम द गुनाह न पाकी संग च पौरज द क़यामत ब पैगंबर शफाअत कई अकाना अल्लाहुम्मा यजअलहु लना फरतन वजअलहु लना अजरन व ज़ुखरन वजअलहु लना शाफिअन व शाफिअ भी करनी भी शाफिअ बसू की शाफिअ बाग इंसान की शफाअत को लेशी सुभान अल्लाह व रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइल द चाचे दोजन औलाद व पाशवल द वालिदैन में पौरस द क़यामत अल्लाह बखुदा बची बे शफाअत कई यो सहाबी पूर द कुर्बान द चाचे यो बचे व पाशवल यो बचे बे शफाअत कई द पदे के बड़े इंसान ना पासी द कुर्बान से चा बचीनी द ताजदार हरम फरमा से चा बचीनी दे वफात से द शफाअत बज़कोमा मासूम अनान ब शफाअत कई वो तो शफाअत को उनके रोनी से पछाड़े हलाल की हाँ बहरहाल गुलन अदब अलैहिस्सलातु वस्सलाम तदाल जानिब अमर आ गए ज़मा पर सरवर कौने मुहम्मदुर रसूलुल्लाह ज़मा पाको मौला बा निशल करत दुरूद वास्ताद निका महर शलो दा किताबी मसला द चिचा द निका महर मुकरर करलो औ द खजी दग महर अदान को इनकार तिनोक च बस मा खुद द कूर कि उस काले ज़मा दे ज़ीन दर कुम ज़ीदन खरसुमा औ द दी ज़दा नसर हर सुम्र उमर ज्वन तीर को दा तमाम जुन बद द पजना कारी की साबीगी दा तमाम जुन बद दो सकी साबीगी जिना कारी की बई साबीगी अदम अलैहिस्सलातु वस्सलाम मुकरम को अल्लाह रब्बुल जलाल ऐलान कही या अय्युहन नास ए खल्कु बस तास दल्लाह से बजूम न पोर के वलाड़े कहता है रस दा उम्र ले बस तास न पोर के वलाड़े या अय्युहन नास ए खल्कु इन्ना खलकनाकुम मिन ज़करिन व उन्सा माता सी दयो नारी न औ दयो जनानन पैदा करी च आदम अलैहिस्सलाम में मिन ज़करिन व उन्सा वजअलनाकुम शुऊबन व क़बाइल लितआरफू इन्न अकरमकुम इंदल्लाहि अत्काकुम माता से दयो बाबा जान और दयो ममूर कैदा बैन पैदा करी ब्याजमा खोखवाए तासु के मी डली डलियो कबिली कबिली जूड़ करली रंगु नमी दर की पैदा क नस्लु नमी दर की पैदा क खो बंदगानु के चरी जमार जालट वही
او تاسو زما د عزت مدارې نو زما په نیز باندې تاسو کی عزت من او قدر من هغه سړی دی چې څوک زما نه ډېر یریږي. د آدم علیه السلام سره نکاح چې حوا ابی رضی الله تعالی عنها وکړله، اللہ د آدم علیہ السلام پا اولاد کی 1,40,000 پیغمبران پیدا کړل. وای نکاح کې څومره خواږه دي. او سړی چې واده کوي خو طلب د واده کوي کنه. موږ چې کله واده کوو زموږ خدا ګمان چې دا د پیغمبر سنت دي، مالا به خدای رضا شي، پیغمبر به رضا شي. زموږ دا ګمان وي وای زه کور به مې آباد شي نو سوئی جی کور میں عباشی جی ثواب د میازه لاړو د چې هر څومره په عمر په دې نکاح کې وشو د ثواب نه کیږي. ځکه چې د واده په دې غرض کړی چې کور به مې آباد شي. ګنې واده انسان له عزت ورکوي. واده انسان لا اوس رسول الله مبارک سے فرمائی ګورئ آقا و مولا فرمائی الجنت تحت اقدام الامہات، جنت د میاندو د قدمونو د لاندې نه مرحل جوړیږي چې د بل په نکاح کې راشي. سرور کونین محمد رسول الله. آقا و مولا فرمائی چا چې د مور پلار مخ ته په نیک نظر سره وکته اکنه د خدای ول د قبول شي حج ثواب ورکوي کنه. دا مور پلار سړی کله جوړیږي چې کله وعدو کی کنه. او بیا د واده تکل او طلب پخوا به چې چالو خور ورکو نه کنه. 3 دوره په دې مقدس مکه تیر شوي دي. څو دوره جی؟ یو د صحابو دور دی، یو زمونږ د نن 500 کال وړاندې دور او یو اوسنی دور دی. د صحابه کرام په دور کې بچی چاته ورسره کولا نو د قام قبیلې پښتنه به دومره نه وه لکه څومره تپوس بچی د دیندارۍ و. سبحان الله. لکه څومره تپوس به څه شي و. بیا وروستو هغه روایات ورو ختمېدل بیا د پښتون قوم روایات راغو. بیا به د قام او د نسب تپوس کو چې دا سړی په قام څنګه دی او په نسب څنګه دی. داسې نه که نه. اوس هغه دواړه دور ختم شو او د څه شي دور راغی. د څه شي دور راغی جی؟ د پیسې دور راغی. هغه بلو چا د یو سړي نه پیسې واغستې وایي لکه دا ګاډی پرېږي ده که نه؟ وایي نه پرېږدم. چې لږ ساعت تېر شي بوډا یې ورپسې راوسته. وایي ګوره بچې زه درته مینت کوم. وایي بابا نه یې پرېږدم. خو چې 10 منټه تېرېده ګاډی ورسره پرېښودو. دا سپین ږیري ورپسې راغی زما قدر دې ونه کړ. وی بابا جی ستا نه مشر راغی نو ستا نه مشر هغه قدر مې وکړو. وی څنګه؟ وی قائد اعظم ستا نه مشر دی که نه دی؟ ورته وایي وی قائد اعظم تا نه مشر نه دی؟ په کومه زمانه کې مړ شوی دی؟ د صحابو زمانې ته نږدې دی. ما کې خو دومره د مشرانو قدر او ته ماته چې تا د مشرانو قدر ونه کړ. نو دا خو زموږ مسلماني ده. نن هغه دور ختم شو د مشرانو، اوس د پیسې دور راغی. اخو د عقاید جهان د دور یو خبره واوري دا راته وکړمه. کله چې فاطمه الزهرا رضی الله تعالی عنها په پیغلتوب باندې راغله سرور کونین سره سوچ پیدا شلو چې زه به دا خپل بچی چاته ودومه. جبریل علیہ السلام راغی اے د الله محبوبه رب العزال فرمائی زستا بار بار د زړه پریشانۍ ته ګورمه. ته دا غواړې چې دا لور په صحابو کې چاته واده کما، خو زما محبوبه ستا نه زیاته ستا بچی زما خوښه ده. زه دې وینم چې ستا شونډې ستا د بچی په شونډو باندې پرتې وي.
महबूब मस्त उमर लरदान टोलिदा खुद मदनी महबूबा द मदनी जानाना दाद बचे इख्तियार दि महला राक जमा खुद चीज़ी चात वदूमा दाद लूर इख्तियार न दे दा महला राका उस्ता साहबों के चिमा चात खुश वखना जिब्रील सलाम दा खबर राउड़ सरवर कोलन खुशालश सोर जिम्यस की खामोशी वा गिर चा पीर नखतुन रादल दमदनी जानान खामोश रे अल्लाह रजुल जलाल शेर खुदा रदी अल्लाह तआला हो पढ़ के इनकलाब रावस्तलो सूरज जी तेरी दी जिब्रील अलैहिस्सलाम हाजिर शलो अल्लाह रजुल जलाल महबूब आस्तादलुर निका मुबारक शाह सरवर कौन वत फरमाई जमा दलुर निका चा तड़लिदा दाला महबूबा ज़चिद सिदरतुल मुंतहा नरातनमा उस पर सिदरतुल मुंतहा की स्ताद बचई निकाउ तड़ले शला वही जमा बचई चावा दखड़ला दागे दनिका वकील सो को द मालूर चा कबूल कर द पास द मदीनी महबूबा अल्लाह रब्बुल जलाल उस्ताद जानिब मुकर्रर हो और द शर खुदा द जानिब मुकर्रर मा अल्लाह द मदीनी महबूबन पे जन्नतुन की लोया खुशालिदा अतो वालो जन्नतियानु अल्लाह द रोटई प्रोग्राम करे रे द जन धूरा ने तपूस कई सवजदार भवाज न करी दी जनम जमा द मदनी द जानान द बचई वाद दे औ जमा महबूब मलंग दे मिस्कीन द रोटई द रखन लगी द वली मी ताकत निश्त शेर खुदा मिस्कीन दे तमाम औरस बदू बागुन तप मजदूर उब छलई नुजमाद जन्नत मंदगानु मखलूका जनंद मदनी मुनव्वर द जानान पबचई बानी जनन पखबल जन्नतुन की डूडई वर कुमा ज पखबल रूटई वर कुमा मेरा खद जी लगा लहज़त तेरो से जिब्रील सलाम लाड़ो जी अकायद जहां लोग लरागे शिलूरी माता द खुदे पैगाम रो रसीदो और तब शेर खुदा तो वदीगी फातिमा भी खामोश पातिशवा दादा शरीयत मसला दा द निकाह पर टेम के चिखद खामोश पातिशवा न पोश चिदार आजादा के देशी दा बद हया न नशी वेले लार बमखे तनास थी रोर बमखे तनास थी कुर्बान मुंगला द खुदा दीन और इस्लाम मुंगला तुमरा हया राखी जदा से तोर सारे भाई चागा तोर सारे बफाते में भी बीवी और दागा न बखपल प्लार त पूछ गई द फातिमा भी प्लार त संग मखाबख वई न खामोश पातिशवा अल्लाह गुलुन लग लादा तेरा दे जिब्रील अलैहिस्सलाम लागे ओ दल्ला महबूबा अल्लाह रब्बुल जलाल वल सलाम में ले रे बाद सलाम अल्लाह रब्बुल जलाल फरमाई चद मादम मदनी जान अंत उवाया चिदलुर निकाद प मस्जिद नबवी की ताज़ा का खुदमा महबूब द तमाम सहाबो निका गाने ता तड़ली दी खुद भी तालुस्तिरी खुनन जमादा अमर द चिशेर खुदा बद अखबल निका पखबल खुद बलुली सरवारी कौने हुजूर पुरनूरा हरि नूर अला नूरा शाफी यौमिन नुशूर
मंजूरा, रसूल मुकर्रम, शफीए मुअज़्ज़म, नूरे मुजस्सम, वसीले बेकसा, मेहमान मका, सैयद मुरसला, शफी आसिया, ताजदारी हरम, विकारी हरम, सरवर मदीना, सुरूर सीना, बसी तख्लीक कायनात, फख्र मौजूदात, महबूब किरदिगार, मकसूद किरदिगार, तमाम मदगम खार, बकुराच व दुहाल रुसार, वल्लैल फी तार मुहम्मदुर रसूलुल्लाह। साहब किराम नास शेर खुदा कुर्बान फिदा खाबी व उम्मी व जानी या रसूल अल्लाह। निकाह खुतबा बसूक लली कुर्बान चिस्तासो इंतजात मौजूद सूक बो निकाह लली वही ना शेर खुदा ता तनन खुदे उमर करे चले दे द खुतबा बजन पखपल औरमा दे खुतबा लली द खुतबा जन औरम शेर खुदा रदी अल्लाह ताला द इज्जत पगड़ई पसरवा न मलंगई पजामा के सरवर कौन तके नास्ता आका मौला खामोश नास्ते शेर खुदा रदी अल्लाह ताला अन्हु खुतबा लली खुतबा के अल्लाह रब्बुल जलाल वहदानियत बयान शो है पकीद मदीनी मुनव्वरी न जानान रिसालत बयान सुनो हो ब्या पदीनी खुतबा के ब्या शेर खुदा रदी अल्लाह ताला रोदनी का महर मौरई वही नूर वस्को मिनिश्ता खुशबद मदनी द जानान दलुर महर दनी का महर सलोर सव दीनार वर्क ममाद उस्मानी गनी द खोर रोड़ी दी सरवर कौनेन चिखल दलुर दनी का खबरी वरी दिली न पदौ दव खोर तरा गए बची था तदा खबर मंजूर अदा वही खुदा कदम एदमा महबूब बाबा जाना ज़ुस्तादर परदा बांधे रज़ायमा ज़दरब महबूब परदा बांधे रज़ायमा खुदमा पढ़ के ओ अरमान पातिशो हे ज़बा बची मातद मारमान आया बाबा जाननी काम इस्ताद महबूब सरख व खदा ज़कच रब रज़ा दे ज़दरब रज़ा लठूमा खुद मदनी बाबा जाना पदीनी काबान पदी महरबान सरजानिम पदा महर जमा पहक के ढेर लग दे ज़द मुहम्मदुर रसूलुल्लाह लुरिम ज़द पैगंबरान द सरदार लुरिमा ज़बन नहबल फकीरे आदतन दस्ते पर बदल की बाबा जाना चमा ठूल मुल्था खर मलंगई की तीर्क बाबा जान दलगी बदल दखदे न ग्वारमा सरवर कोने सोच वागस्त खुदा लुर से रसू खमा कदमा लुर पे रजा देवी बयानी काम आतीगी एदमा बची मात दनी काम रुखाया जिब्रील अलैहिस्सलाम रो गाड़न अल बदनी काम हर खेमा जिब्रील अलैहिस्सलाम यौदम द मदीनी मुनव्वरी द जानान कुसील रालो द मुहम्मदुर रसूलुल्लाह दरवाजा की उधर फातिमा बीबी थेदन ने रो गाड़ा ए जिब्रील अलैहिस्सलाम जमादा दरखास्त अल्लाह रज़ुल जलाल हुजूर तयौसा व तवाय चीज पर महरबान रज़ा ने मा ए जिब्रील अलैहिस्सलाम थोई महर की सगवाड़ी वही रबला दाल तम दरखास्त उड़ा निकाह चे जमादा निकाह महर जब शेर खुदा पदी शरद बाने कबलो मा जमाद निकाप महर के जमाद बाबा जान ठूल मत लो बखी
जमाद निकाह प महर की कजमाद बाबा जानू मद बखीन फड़ने पसरोम खावन खरजमा जिब्रील सलावती दाबूशी वही जुखो कमजोर है मखलूक मारफ खफन को जमा हो इस ताकत निश्तो खुदा सर दुमर ताकत तूने दी मा बखफ कई वो जमा दरखास्त हो सकना लगला बची तेरी द जिब्रील अलैहिस्सलाम वापस यू का सुभान अल्लाह ए द मदीनी मुनव्वरी द जानान लुरी अल्लाह रज़ुल जलाल वल सलाम मेरे बाद सलाम अल्लाह रज़ुल जलाल फरमाई चीज़ माद मदीनी द जानान बचई चतमान द बाबा जान मत बखले वाड़न माद हुजूर अलैहिस्सलाम मत बखलो जिब्रीला द तसल्ली द पारस लिखल राल राका सजमानत राल राका जिब्रील अलैहिस्सलाम जा सर दरी खम कपड़ी रौड़ली वही कुर्बान दाता सर जमानत दे दमाद जानबा पदे खबर योस गवाई मो योस्ता बाबा जान गवाशलो शिरब ला दाल द मदीनी द जानान टूल मत बखलो कलज मां पे मत ज़हरा रदी अल्लाह तआला अन्हा वफात की दला पदीर आज़बान यो जिब्रील अलैहिस्सलाम खबर यो पे मुहम्मदुर रसूलुल्लाह खबरो दजन कदन पटेल की शेर खुदा रदी अल्लाह तआला अन्हु तो फरमाई कि दगा कपड़ा बमा सर कफन की दी जिब्रील शेर खुदा रदी अल्लाह तआला अन्हु तो फरमाइल जमा द सरवर कौनेन बचई द हसनैन मूल जमा बीबी मुबारकी सुजल बदी कपड़े के सराज गए वही दाद मौदा लाप मिस की वाद शिविदा वही न मातब हाली वही नशवेले वही मात द प्लार प खातिर हाल आया मुहम्मदुर रसूलुल्लाह व तवसिल की रौड़ान निकलो फातिमा बीबी व थो अर्ज खई ए द मा शौहर मुबारका दा हगा कपड़ा मा सर जमानत के रागले दा चिद कलता तरावा दी दलम पदौर बाने जमाद बाबा जान टूल मत अल्लाह दमाद निकाह प महर के बखले दे दादा जान सरज कौड़ मशूरज द क्या मशी और जमाद बाबा जान गुनाहगार उम्मत द जहन्नम प तरफ रवान शी ज़बवेम करीमा दलुय खुदाई न दिलुगे शमा मासर खबर शवी हुआ हा कना यो खुदा का वादा दा कना और यो मौस्ता वादा दा खलक पकूर के नास की रोड पगाड़ इंतजार के उसमें मौली से इब्राश उसमें मौली से इब्राश मौली से बबल रखत ले दे हाँ यो खुद मा वादा दा यो द खुदे वादा दा अल्लाह दी मुंगो तासु तमाफियों की द खुदे वादी खुरिश्तुनी दी कना द खुदे वादी अगर द खपल वादो खिलाफ न कही तो चोरस द क़यामत शी नो रब लाज़ाल बद सरवर कौनैन मुहम्मदुर रसूलुल्लाह द अगर द लुर मुबारक द निकाह द महर पर बदल ब अल्लाह तो सरवर कौनैन उम्मत बखी जामिउल मुजिज़ात किताब अताउल मुस्तफ़ा से दा किताब लिखले दे आगे दा खबर नकल करे दा कई सी बाज खलक बे एतराज कई बहरहाल यो अगा खलको यो अगा दौरो जक शरीयत दावई चे कल तासु बीबी कवे कना न द सलूर खबर पे वजबानी बीबी कीगी या खु मालदार डी रही हां दसे तक या नसबदार डी रही नसब डी हुई और या हुसनदार अड़ी रही हुसन अड़ी हुई और या दीनदार अड़ी रही न शरीयत मुक्तदा कायद जिहान फरमाइश तासु दीनदार बीबी द तरगीब वर कई तासु दीनदार बीबी की वजह से दीनदार बीबी असर पर सड़ी बांध कीगी हाँ
او قانون مونږ ته خدای حد دی خیره چې سلور بی بیان که یو کا په یو دی کور بعد نشو دوو کا په دوو بعد نشو دریو کا په دریو بعد نشو سلور کا خیال دې کنه او په دې مابل کې بیا عدل انصاف شتا فان خفتم الا تعدلوا که چېرې تا سره د دې خبر یره و غم چې زه به د دې په مابل کې عدل ونکړم انصاف به ونه کړی شما نو فواحدتن بیا یو بیبي ښه ده بیا جی یو بیبي بیا ښه ده جی ځکه چې د دوو د لاسه بهر وخت په اور کې ولاړې اوس په رسېدې که نه یو سړي باندې چا را باندې کړي هغه ورته نیغ نیغ کتاړو سوي نه چا ورته ویې ولې وایي زه جګړو نه مېړه چاودی دی وایي ولې وایي ستړی یم وایي څه چل دی وایي زما په کور کې روزانه جګړی او زه پکې روزانه دوه درې کوتکه خورم نو زما دا مخ په سپېړو سپېړو پوخ شوی دی وایي زما ښځې دوه دي دا وجه څه ده انا سړی د دوو ښځو نه خفه شي د هغوی په مابین کې عدل او انصاف ونه شي یو خو د محمد رسول الله بیبیانې وې که نه چې په یو نکاح کې سرور کونین 11 بیبیانې ساتلي دي او په دې بیبیانو کې یو بیبي وه چې کله رسول الله صلی الله علیه وسلم په ړک کې خفګان راغی د هغه ورته قربان که 20 کالم زما حق ادا نه کې زه پې خفه نه یمه خو قربان ګورې د خپلې ښځوالۍ نه مې ونه باسې ځکه چې زه ستا بیبي یم نو زه به د مؤمنانو مور حسابېږم یو خو هغه خلک و که نه نن خو چې د ښځې په حق کې لږ کمی راشي د خاوند نه جامې وباسي به هر حال الله جل جلاله دې موږ تاسو نیکان کي د ښځې په خاوند باندې حقوق ته او د خاوند په ښځه حقوق دي بني اسرائیلو کې یو ښځه وه نو هغه ډېره عابده وه ډېر عبادتونه به یې کول د هغې بچی بیمار شه هغې نظر ومنل که خدای زما دا بچی جوړ شه که نه نو زه به 7 ورځې داسې عبادت کوم چې زه به دنیا طرف ته مخ هم نه راړم الله یې بچی جوړ کړ چې بچی جوړ شو چې نو د بچي ته وایي چې بچیا ما یو نظر منلی و ته داسې کار وکړه چې د قبرستان په یو طرف کې مال یو کنده وکنه زه په هغې کې د خدای عبادت کومه مولی ډوغل په هغې قبرستان کې وکنستلو کنده ولو کنستا په هغې کې کېناستا بچې درندګان شته رنګ رنګ ځناور شته دی د ساه اخیستو دپاره راته یو ورکوټې غوندې کړکۍ پرېږدو نو راپسې بند کا په هغې کې به شپه ورځ د الله عبادتونه کوله دا تور سري وایي چې کله په ما باندې ړومبۍ شپه په دغې لحد کې راله په دې کې ناګهانه ماته په قبر کې یو لار کوله وشوله او زه په دغه لاره کې روانه شمه پلما منزلونه مې کوله ناګهانه ما یوه تور سري ولیدله چې د هغې دا نیمه کوپړۍ نشته او مازغه پرې د پاسه پراته دي مارغان راځي او د دې دا مازغه په مخوکو مخوکو باندې وړي او د دې یوه چغه په اسمان لګي ما وې خدایه داسې وینمه هغې بیا اواز راته وشو چې وړاندې شه وایي چې وړاندې لاړمه یو تور سري مې ولیده چې جنتي جامې په غاړه دي جنتی پیزار پختو دے اکنه یو خشته مارغی په سر باندې ناست دی هغه چې کله وزرې خوځوي نو په دې زنانه د جنت خوشبویانې لګي ما د هغې تور سري نه تپوس که ته څوک یې هغه ورته په جواب کې وایي زه هغه تور سري ما دنیا کې به مې منځونه م کول نفلونه به مې کول تلاوت به مې کولو کله کله به رانه مانځه کې کمې م راللو عبادت کی به کمې م راللو انسان عاجز شي خو لیکن ما نه په زندګۍ کې خاوند شرطم خفه شوی نه وی زه ټول عمر خاوند ته لاس په نامه باندې ولاړم چې کله د ورځ زما د زنکدن را نږدې شوله نو خاوند زما سر ته ناست سوال وکړ چې کریمه تا چې کوم حد د خاوند د حق دپاره مقرر کړی دی د هغې نه زیات عزت زما دې ښځې کړی دی
نو کریم زد سوال کوم چې د عزت په نظر وته وګوره دا د خاون پاک خدمت مال خدای دا مقام را کړی دی. واپس ای کی چرالو ما هغه خزینه مې ته پوښتنه کو چې پتا هم د خدای خصوصي اکانا تا ته هم ډیر په قدر کتلی دي دا تا دنیا کې کمی کانې کولی اگر آل جواب را کئی تور سری چرت پا جن کران اللہ خفشوین دے چرت پا جن کران خدے خفشوین دے منزمران پاتی شوین دے روجمران پاتی شوین دا تمامش پا برب تنسکور پرتوما لیکن خاون ران خادن وکڑی خاون تب ماسپک نظرے کولو چاگب لگ دخلی نسو استما برا گیڑی کراوا بمیچو خاون بچڑا خبر راتو کاما بوت ڈیسپک نظرے کولو کل چیز لحد تراغلی مومان نکیرینو تپوس کرے رے اواد شو دے تور سری نخود اسلامو دے دن پا بارکی تپوسو نکوئی خدای تور سره خاون تړي سپکتلی دامه د خاون پس پکاوی بانی جهنم تولی گلا شریعت نو دا خبر کئی که خدا دومره عبادت مکی چې د دې د عبادت نه داسنه کې اسمانونه ډک شي او د اسمانونه نه لبریشي د دې د عبادت نه او دې خاون ته دومره مو چې ماستانه هیڅ خادم نه کړی زستا پکور کی ماڑو خوشحالم نہ کرے ہر تمام عبادت بے اللہ پسن بانی لاؤ کی گلنو دا خاون دمرا قدر احترام دے لیکن محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم دا زنانو حقنم پا خاون رالی گلی چی خاون چکل خزوہنو یوبا والا پا مخصا پیڑا نور کئی پا مخبا والا گزار نور کئی وجہ دار کلچ دا خاون تزار خشتا کئی نو مخوات خشتا کئی لہذا دار پا مخ گزار نور کئی دا دی رونق بے بانی ختمی گی یو مخد اللہ رضو الجلال دا نور دے انسان کا سلرگی ہوئے خدے پہ نخپ کی گی خوچ انسان لپا مخ سپیڑ ور کے خدے ناراض کی گی وجہ صدا ولی ذکر چی پا دے مخ خدے قسم خوڑ دے دے چې ما انسان خشته پیدا کړی دی ته په خشته داغ په خشته صورت باندې داغ ملګوا دویم د ځان نه بد خدي په مخ کې پانګ خبره نه جوړه د عمر فاروق رضی الله تعالی عنہ داس سخت اخلاق چې د مدینه په کوڅو کې را روانو د مور بچي به د سره خبرې نشوي کوله دومره سخت مزاج او دومره جلالي سره چې کله خدای په قرآن آیات راولېږو چې لا ترفعوا اصواتکم فوق صوت النبي چې دا آیات نازل شو عمر صاحب جمعه ته بیا نه راتلو رسول الله مبارک په سړی واستول چې ولې نه راځي قربان سره ډیر جلالی ما زما خبرې ډېرې تیزی دي کېدای شي زما په حق دا قرآن کې خدای نازل کړی زه به جومات ته نه درځم اسې نه چې زمانه تیزه خبره وشي او زمانه پې رب خفه شي د په دې ټیم کې الله جل جلاله جبریل السلام راواستو چې ای عمره ته خو زما د محبوب یاري چې څوک زما د محبوب یاري دا غسر زما دا وعده ده چې په ورځ د قیامت پس نه د هغه نه د یوې خبرې م تپوس نه کومه ستا جلال په خپل ځای دی دومره سخت مزاج انسانو لیکن چې کور ته به راننوته اکه نه نو څه چل به یې کوو جي د خپلو بیبیانو سره به لکه د معصومانانو لوبې کولې خوشطبیعتي به یې کوله نرمي به یې کوله اکه نه موږ تاسو چې بهر نه راشو نو په ښځو باندې لرګی کېدو یا ساتئ ګوره دا زموږ ستاسو څه چل دی دا زموږ ستاسو کم فهمي ده غلط سوچ دی رسول الله مبارک یو ورځ عایشې بیبي ته راننوتو نو عایشہ بیبي داسې غمجنه غوندې ناسته وه نو رسول الله مبارک یې په چل ول خوش طبیعتۍ کې راولي وایي راته دواړه په ضد باندې منډه وودي کور کې الله
جوړه ولاړه ده، یو طرف ته محمد رسول الله ولاړ دی، وسره خوا کې عائشه بیبي ولاړه ده، د اسمانونو فرشته انتظار کوي، تمام کائنات په تماشا دی چې هغه پیغمبر ته وګوره چې دې سپاره قرآن پې نازل دی. او هغه نن داسې د معصومانانو خبرې کوي، وایي راځه چې دواړه په شریکه باندې منډه ووو، چې دوی دواړه کله په غولي کې په منډه شو که نه، د اسمان فرشتو پې د رحمت ګلونه وشتندل. هغه خشته خلک ګلونه، د خپلو بیبیانو سره به ښه سلوک ساتئ، د خپلو بیبیانو سره به ښه سلوک ساتئ، د خپلو بیبیانو به ښه قدر کوئ، احترام به کوئ. رب ورته د انسانیت په نظر کتلي، ته به ورته د زناور په نظر نه ګورئ. د خپلو ښځو به قدر کوئ، احترام به کوئ. رب العزال فرمایي هر دی چې ستاسو خوښه شي تاسو نکاحګانې وکوئ د زنانو نه، که هغه دوه بیبیانې وي که درې بیبیانې وي. په ورځ د قیامت به یو سړی د حشر میدان ته راشي، په دې نیم اړخ باندې به فالج والی، په دې نیم اړخ باندې به فالج والی، بوی به ترې رواني. خلک به تپوس وکړي چې دا کوم سړی دی؟ وایي دا هغه سړی چې د دوه ښځې کړي او د دوو ښځو په منځ کې به د فرق کولو، یو له به یې جامې راوړي او بل له به یې نه راوړي. نو داسې سړی شته دی په دې مدن دور کې چې به د دوو ښځو په منځ کې فرق نه کوي؟ ماله جواب راکړئ جي، دا سړی به پیدا شي؟ الله جل جلاله دې زموږ ستاسو د ټولو انصاف روزي کړي، امین پې ووایې. خو په دې کې مسله ده، مسله دا ده چې کم قرآن په حضور نازل دی، هغې کې د څلورو بیبیانو اډر دی، په یو نکاح کې زیات نه شي ساتلی. 100 بیبیانې وکړه خو په یو وخت باندې په نکاح کې 4 بیبیانې ساتلی شي، او رسول الله مبارک په یو وخت په نکاح کې 19 بیبیانې ساتي. هغه شریعت چې کم په حضور نازل دی موږ ته د 5مې ښځې اجازت په یو نکاح کې نه راکوي، او تاجدار حرم کوي. ولې؟ په هغې کې ډېر لوی راز او فلسفه پرته وه. دا خصوصیت د محمد رسول الله دی. بعضې خبرې دا وي چې د هغې خصوصیت د عقاید و جهان سره بس بل چا سره نه و. یو دا چې یو په یو نکاح کې 11 بیبیانې ساتلې دي، خیال دی که نه؟ او بل خصوصیت یې دا و چې عقاید و جهان به د خوب راپاسېد د اودس به یې نه کولو. عقاید و جهان به جي اودس به یې نه کولو. ته چې د خوب راپاسې او ته وایې راشه زم د پیغمبر سنت ادا کوم، زم هم داسې ودرېږم، داسې پاټي پکې شته دی ګورې ښه، داسې خلک هم را پیدا شو. هغوی دا د پیغمبر سنت دي که نه چې پیغمبر به د خوب راپاسېده نو هغه به اودس نه کولو، بس موږ هم اودس نه کوو، او پته ورته نشته چې دویم سړی را سره په کوټه کې خوب هم نشي کولی. د شپې چې دا زه کومه معامله کوم که نه نو سړي بچی را سره سملاستی هم نشي. تمام شپه هغه انسوګیس خوشی کړی چې ساله ټول بیمارانی، او دې څه وایي زه د پیغمبر په شان ځم چې د خوب به راپاسېم بس اودس به نه کوم. نو رسول الله مبارک په باب کې تاریخ لیکي چې د هغه واړه بول خوشبویي مبارک او غټه خوشبویي مبارک نومې انسان نه ولیدلی. حلیمه رضی الله تعالی عنها فرمایي د عقاید و جهان رضایي مور وایي چې ما به کله وغوښتل چې زه د رسول الله مبارک خپې پرانیزم او عقاید و جهان اکنه پاک کمن حضور به په جړا شو، او په دغه ورکوټي عمر کې به په دې خپل اکنه په دې خپل اونړي باندې به حملې کې چې ګورې مورې ما پرانیزم ما بربنډومه ګورې. ته خو تر 8 کالو پورې په کټ کې غول متیا دي د شپې هم کې، اوس ته د پیغمبر شان ته خو نشي رسېدلی که نه. نو دا خصوصیت د محمد رسول الله. بل یو سړی په نکاح کې 11 بیبیانې نشي ساتلی، لکه د ابو سفیان لور وه هغه دور کې، دا څوک کېدای شي دا خبره ما کړې وي، د ابو سفیان لور وه چام نه کوله، او ابو سفیان تللی شام ته 40 کسان نور عمر سره کتاب ما سره شته دی، منصوبه جوړوي د رسول الله مبارک د شهادت. اول ته د حضور نظار شما وی داسې دوه یاران به چا لیدلي نه وي چې به یو ورته خیرې کو بل دعا کا. سبحان الله. رسول الله چې هغه شام کې منصوبه تیاره کا
दलत रसूलुल्लाह मुबारक वाला के अबू सुफियान दलूर दरवाजे उठकोला वही सो के वही जो मोहम्मद रसूलुल्लाह वही सल्लल्लाहु अलैहि वही ताप निकाह बाने खलमा कुर्बान मा अरब के सोकम न वदई वही जदी वदोमा तो मा सर तैयार है वही दा तन जिक्र बदन लुगे खमा उस्ताद बाबाजी चीज मा दुश्मन दे हर वक्त जमा शहादत मंसूबे जोड़ई वही अखपल कार जमा खपल मा में लगा आको मौला ताइदार हरम पनी का हवाले वागस्ता अबू सुफियान वाला रे पढ़ा के लगा तकरीर गई जबरदस्त कुम पदे के कासिद रागे च कुर्बान स्ता हगलुल हुजूर अलैहि सलाम पनी का वागस्ता बजदद अल्लाह ने तुरो डाल द्वारा प्रेवत बस मासर हुजूर दास मुकाबलो का चज़ैद शाम पज़मका किरा और ज़ोलम हथियार और ज़ोल और आगे द मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुसेला ताजदार हरम पदग मुकबान ने उदा अबू सुफियान लुरकुर के नास्तवा दरवाज़ा टकई मन अंत दरवाज़ा के आदरावी मन अंत मन फिल बाब सो की दरवाज़ा के वलाड़े दरवाज़ी ना ख्वाश दादा को मौला दरवाज़ा व बचे ज़ाब सुफियान मा लुर मुबारक व तज़रज़र व लरकलो चिदे पर दरवाज़ा बाने रानन व तदब सुफियान लुर दा खैदू जिहान पालंग लमंड खड़ली दा खैदू जिहान बिस्तरई रागुन का औ द सरद पासई उनी होला बाबा जानती कुर्बान पकड़ की कीना वही खैर दे बचे एक जामी पीवंदी जमल मरागम ताबण की दार आगली चिदा दा ब्रस्तनो दा तुलई ददलाय कन द पेवंदु न पकी लगी दिली खैर दे बचे माता पदद च सरवर कौने मिस्कीन दे वही न बाबा जाना दा बिस्तर बस्ता काबिल भी खुद दी बिस्तरी काबिल नी वही वाली बचे हुई बाबा जानस्ता वजुद बिल मादे औ पदीद पैगंबरानु पैगंबर राम कही पदी मुहम्मदुर रसूलुल्लाह राम कही औजुदान ग्वाड़म चिज मादम मदीनी द जानन असबाब बिल मादशी दब सुफियान रंग यौदम यरसलो बशई जबद सरवर खौनेल पकु सब्या खदम की नदमा औ दीप बदल की बलाश मुखबल सरबद मदीनी द जानाल प खदम की खीदम मुहम्मदुर रसूलुल्लाह बस जमा ताजदार हरम गजाल रवानो अल्लाह हे राग चाने तपूस कुछ अबू सुफियान सश अकायद जिहान प्लान के खेमा की दे अबू सुफियान राग दा खेमा में तो तसमलास्तो साहब किराम राग कुर्बान अबू सुफियान राग ले हुजूर दी प्रेगे दी गिरजी बा अल्लाह चिदे पे बाहर शो अबू सुफियान इज्जत दस्तूर को पगुटनु की गोरमा चिके देशी दे मारा पास आई माल हुजूर डीर गिला मन शे के देशी माता सोई हुजूर माता इसमो लेवी पस बार चिदे बल खेमा के समलास्तो दादा हुजूर सलाम हिकमत जो खेमा के में आराम न को वो इज्जत द बल खेमे मखे त समलास्तमा च ताजदार हरम रा सरगन शो वी पमे गम गरज न को वो चनाग हाल पसर वाले कौनेन बाद हमला शो वो यकायद जिहान में शात पटको वे मावते द हुजूर हम खुद माफ न कम ज़ख़ुद माफ न कम कुर्बान से ईमान रोड़ो लरा गले मा मुहम्मदुर रसूलुल्लाह तशाउट बोला चज़ाब सुफियाना नंद सरवर कौनेन ज़ात के बच को अल्लाह बददे फबदल की ईमानदार कई अल्लाह कुर्बान द सरवर कौनेन दस हे द हिकमत उस बतासे च हुजूर वाली दाने के हम ये और बीबियान हुई पाके के द खुदे राजू ना पागे बान इस्लाम ज्यादा दो इस्लाम तपी कुवत में लावे दो इस्लाम तपी इज्जत में लावे दो यो खुजमुंग उस्ताद सुनी का गानी रिच मुंग बकी मन माने को हां द गुल पशान खजबे खोची गरीब सरना सही सो की तपोस हम न कई यो छंगाड़ाई भाई हां
خو زم سړی توپ چرته لاړو. د زید بیبي چې کونډه شوه، د زید بیبي دا قید و جهان غلام و زید کنا، او چې بیبي کونډه شوه نو د زید بیبي به جړل به چې خدا د سرور کونین د دربار نه ووتم. او چې کله د هغې عدت پوره شو د یو غلام ښځه وه او سرور کونین کوڅې له راغه چې د زید بیبي که خوښه دي زه به دې په نکاح والم. نو زید بیبي ورته څه وایي چې زما د طلاق عدت هم پوره شو او قربان ماله یو شپه مهلت راکه، زه به ځان سره صله وکړم او ساله قربان بیا زما تپوس وکړي. سرور کونین چې راواپس شلو ګلونو زینب نغمه و د بیبي مبارکي، زینب یو تم تندې الله ته په سجده باندې کېښودلو، سوال کوي کریمه نن ستا پیغمبر ما سره نکاح کولو لراغلی و، ما خو د زید سره وخت تېر کړی دی، ستا د پیغمبر لوړه مرتبه ده، هغه خو د لا مکان مېلمه دی چېرته د هغه بیا د بیرانه